जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अनुज शर्मा ला कोन नइ जानय, छत्तीसगढ़ के जाने माने छॉलीवुड के एक्टर अनुज शर्मा है और लोक गायक भी है। त हमन संगवारी हो एकर लाइफ स्टाइल और बायोग्राफी ला ये वीडियो म झटकुन जान लेथन। अनुज शर्मा के जन्म छत्तीसगढ़ के भाटापारा म होए रहिस हे। ओकर जन्म 15 मई 1976 म होए रहिस हे और ओकर पिता के नाम टेकन लाल शर्मा रहिस हे और ओकर माता के नाम देवती बाई शर्मा रहिस हे। ओकर पिता बैंक कर्मचारी रहिस हे और ओकर लाइफ स्टाइल अच्छा चलत रहिस संगवारी हो। जब अनुज शर्मा 9वीं क्लास म रहिस, तब ओकर पिता के देहांत हो गे। तभी ओकर सारी जिम्मेदारी अनुज शर्मा के पास आ गिस और भाटापारा के स्कूल म 12वीं के पास करिस और पढ़ाई के साथ साथ वह जॉब भी करत रहिस हे। अनुज शर्मा हा बचपन ले ही आर्मी के बहुत बड़े शौक रहिस हे। छत्तीसगढ़ की पहली फिल्म आइस संगवारी हो, जो कि मोर छइहां भुइयां यह मूवी रहिस हे। तभी सतीश जैन हा ये मूवी के ऑडिशन बर बहुत सारा हीरो पसंद करत रहिस, तभी सतीश जैन ला हीरो पसंद नहीं आत रहिस। सतीश जैन हा संगवारी हो डायरेक्टर अनुज शर्मा के नाम लिस। त जब अनुज शर्मा ला ऑडिशन म बुलाइस, त अनुज शर्मा ह डायरेक्ट मना कर दिस कि यह मूवी म मैं काम नहीं कर सकों। तो इस बात ला संगवारी आगे बताहूँ, अनुज शर्मा ह बचपन ला ही स्टेज प्रोग्राम करय और कॉलेज म फर्स्ट या सेकंड डिवीजन म ही वह आय, प्रथम या द्वितीय म वह विजेता होय। अनुज शर्मा ला जब सतीश जैन ह बार-बार रिक्वेस्ट करे लागिस, तब अनुज शर्मा ने हाँ कहिस। ओकर बाद यह मूवी ह 40 दिन बाद शूटिंग कंप्लीट होइस। छत्तीसगढ़ म यह मूवी ह बहुत सुपरहिट हो गे संगवारी हो। अनुज शर्मा ला कई सारे फिल्म के योगदान भी मिलिस और छत्तीसगढ़ के छॉलीवुड एक्टर के नाम से जाने भी गिस। त यह तो अनुज शर्मा के लाइफ स्टाइल और बायोग्राफी रहिस। त संगवारी हो, वीडियो अच्छा लागिस होही त चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन ला प्रेस करिहा। तब मिलबो नेक्स्ट वीडियो कोई लाइफ स्टाइल लेकर। जय हिंद, जय छत्तीसगढ़।